तो भैया चोरी के माहौल है, चारों तरफ चोरी के चर्चा, चोरी के शोर है। यही के नाते कहे से भैया कि देखो अफवाह ज्यादा और सच्चाई बहुत कम है। कुछ यहार कुछ वहार भइल बा, का तोहरे गाँवों में गुहार भइल बा। हे भैया का तोहरे गाँवों में गुहार भइल बा। लाठी डंडा ले ले घूमे गौवा वाले रतिया में, लाठी डंडा ले ले घूमे गौवा वाले रतिया में, रील बनावे गाड़ी देखे देखो बतिया बतिया में। बूढ़ पुरनिया कहा था खाली लुखन के बहार भइल बा, का तोहरे गाँवों में गुहार भइल बा, का तोहरे गाँव में गुहार भइल बा। तो गाँव गढ़ी में हल्ला होते बंद सजैया पल्ला होते, गाँव गढ़ी में हल्ला होते बंद सजैया पल्ला होते। मचल है जम के धूम धड़ाका, लागे की बैजल्ला होते, लागे की बैजल्ला होते। इतना शोर मचावत बाटा यक्को तीर इंतहार गइल बा, इतना शोर मचावत बाटा यक्को तीर इंतहार गइल बा। का तोहरो गाँव में गुहार भइल बा, का तोहरे गाँवों में गुहार भइल बा। दिमाग से पैदल और बौरहा दाबल जाते शंका में, हाथ दाबल जाते शंका में। ये बेचारे कहाँ भाग जाए, रहे कहाँ अब लंका में। रोवत है मंगता भिख मांगा, जियत तो दुश्वार भइल बा। का तोहरे गाँवों में गुहार भइल बा, तोहरे गाँव में गुहार भइल बा। गाँव गाँव का अलग कहानी, गाँव गाँव का अलग कहानी, चर्चा होता चोरवन के। बड़े बुजुर्ग सब कहा थे कुछ न काम हवे लतखोरवन के। अरे चोर चोर के हल्ला में यनहरन के पूरा बहार भइल बा। का तोहरे गाँवों में गुहार भइल बा, तोहरे गाँव में गुहार भइल बा। क्यों कहे कि चोरवा कूद गइल, क्यों कहे कि चोरवा भाग गई। जेकरे अंदर जैसन भावना आ जाता वैसे वो चोरवा के देख लेता। क्यों कहे कि चोरवा कूद गइल, क्यों कहे कि चोरवा भाग गइल, क्यों कहे कि बढ़िया टाइम पे मोलहू का पतोहिया जाग गइल, मोलहू का पतोहिया जाग गई। भइल गुहार न पता चलल कि हमरो अखिया लाग गइल, कि हमरो अखिया लाग गई। पता नहीं का झूठ सही में जियल पूरा मुहाल भइल बा, पता नहीं का झूठ सही में जियल पूरा मुहाल भइल बा। का तोहरे गाँव में गुहार भइल बा, तोहरे गाँव में गुहार भइल बा। फला गाँव में परल डकैती मेहररुए पहले जाने, फला गाँव में परल डकैती मेहररुए पहले जाने, कि मेहररुए पहले जाने। एक हाथ काकर 9 हाथ बिया, बिन सूजी गोझिया छाने, कि बिन सूजी गोझिया छाने। मेहरारून के मीटिंग से टेंशन में पूरा जवार भइल बा। हाँ भैया गाँव गाँव खाली मेहरारू 4 जगह 4 ठुआ 10 ठुआ सब जुट के खाली यह मीटिंग चलत है। फलनवा जगह चोरी भय, धमकवा जगह चोरी भय, फलनवा नैहरवा चोरी भय, ओकरे हो ससुरा में चोरी भइल बा। लेकिन बच के रहो, अभी कुल जानकारी उन्हें कैसे मिल जाला आप बताओ भैया। मेहररुअन के मीटिंग से टेंशन में पूरा जवार भइल बा। का तोहरे गाँव में गुहार भइल बा, कि तोहरे गाँव में गुहार भइल बा। सोना चांदी जमीन में गाड़ल चोरवे पता लगाए लिहिन। मेहरारून के देखो भैया का चलत है चर्चा, कि सोना चांदी जमीन में गाड़ल चोरवे पता लगाए लिहिन, कि चोरवे पता लगाए लिहिन। सुतले में हलिए चोरवे घर में बूढ़वा कोकरे जगाए लिहिन, कि बूढ़वा कोकरे जगाए लिहिन। फला के नैहरवा में बहनी सब तो हिम्मत हार गइल बा, फला के नैहरवा में बहनी सब तो हिम्मत हार गइल बा, सब तो हिम्मत हार गइल बा। का तोहरे गाँव में गुहार भइल बा, कि तोहरे गाँव में गुहार भइल बा। कुछ यहार कुछ वहार भइल बा। का तोहरे गाँव में गुहार भइल बा, का तोहरे गाँव में गुहार भइल बा। जी हाँ दोस्तों, आजकल चारों ओर यही चर्चा है, हर जगह जहां जाइए वही चर्चा हो रहा है कि आज इस गांव में चोर आए थे, उस गांव में चोर आए थे, यहाँ चोर आया था, वहां चोर आया था। किसी ने छत से देखा है, कोई कह रहा इतना ऊंचा ऊंचा जूता पहने हैं, अलग अलग तरीके के चोर आए हैं। वैसे भैया ये अफवाह हर बार जब भी बरसात आता है ये अफवाह उड़ता है, कोई ना कोई अफवाह। छोटी कटवा का, कभी मुंह नचवा का, अब चोर का, इसके पहले ड्रोन का, तमाम एकदम हल्फा मचा हुआ है, बेवजह का अफवाह मचा हुआ है। चोरियां हो रही हैं, कहीं ना कहीं चोरी की घटना होती रहती है। लेकिन जिस तरीके से लोग बता रहे हैं, अखबारों में आया था कि पोस्टर लगा के चोरी हो रहा है, कि आज हम यहाँ चोरी करेंगे। अब बताइए कैसे संभव हो सकता है इस समय में, जहां पे सबके हाथ में मोबाइल है, दूरभाष यंत्र है, 100 नंबर की गाड़ियां हैं, पुलिस वाले हैं। अब क्या हो रहा है, कैसे हो रहा है, कोई पता नहीं है। जी हाँ दोस्तों, मिलते हैं इसी चोरी के साथ, इसी वीडियो के साथ। अगले वीडियो में फिर मुलाकात होगी, तब तक के लिए नमस्कार, धन्यवाद। पहरा देते रहिएगा, जागते रहो।